जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर नया ब्लॉग में। आज वो मौसम काली जइसे हे संगवारी हो, ये देखो, ये दे, काली जइसे मौसम एकदम बदली छाए हे। और सुबह से ना बारिश होत रहिस फिर से, आज सुबह फिर से बारिश होत रहिस हे, कल जइसे फिर से मौसम हवे आज, और बारिश भी होत रहिस हे। तब आज ना पुष्कर ला स्कूल जाए के लिए लेट हो गए, तो अब ना ओला मैं स्कूल छोड़े के लिए जाहूँ, ओकर गाड़ी निकल गए, जो गाड़ी जाथे ते ह, तो अब मैं छोड़े के लिए जाहूँ स्कूल ओला, पुष्कर ला छोड़े के लिए स्कूल जाहूँ। अब चलो, अब गाड़ी थोड़ा निकालथन घर से बाहर, तहन एल छोड़े बर जाबो। तो संगवारी हो, ये अभी निकलत हन पुष्कर ला स्कूल छोड़े जाए के लिए। बाहर में आबे ना, तो एकदम ठंडी लगत हे, मौसम एकदम खराब हे, बहुत ज़्यादा बदली छाए हे, ठंडी एकदम ज़्यादा लगत हे, जाए के मन नहीं करे छोड़े के लिए, पर छोड़े जाए पड़ी। और पानी छनकते छे, बंद नहीं होए, पानी छनके वाला सिस्टम चलते से कल से, बंद ही नहीं होवत हे। संगवारी हो, पुष्कर ला ना स्कूल छोड़े के लिए आ रहे हैं। आत्मा ना एकदम बारिश चालू हो गए थे, बहुत पानी गिरत हे, हल्का से भीग गया हूँ, पुष्कर नहीं भीगे, जस्ट पहुँचे ना चालू होइस ना तो कम भीगे, मैं हल्का से भीग गया हूँ। अब जाहूँ ना तो भीग जाहूँ, थोड़ा देर रुके वहीं मेरन, अब निकलहूँ अब। संगवारी हो, अभी घर आ गया हूँ। घर आए के बाद ना नहा वहा डले हूँ, भीग गए हूँ मैं आवत ला। ओकर स्कूल में रहे हूँ ना, तो पानी बंद हो गए। तब वहाँ से निकले हूँ ना, तो रास्ता में आवत आवत ना कॉपी मोर भरा गे रहिस हे, प्रैक्टिकल लिखत रहे हूँ, वो दिन दिखाए रहे हूँ वाले, तो अउ एक ठो कॉपी ले हूँ प्रैक्टिकल लिखे के लिए। तो ओकर बाद निकले हूँ वहाँ से दुकान से, ओकर बाद पानी एकदम ज़्यादा बढ़ गया रास्ता में, रुकत ला पूरा भीग गए रहे हूँ। तब भीग गया हूँ, आए हूँ और तुरंत नहाए हूँ। नहाए के बाद ये दे प्रैक्टिकल ला नया कॉपी में अउ लिखत हवं। 25 ठो प्रैक्टिकल हे टोटल, 19 ठो हो गए हे, अब कुछ बचे हे। ठीक है, तो चलो थोड़ा देर बाद मिलते हैं। संगवारी हो, अभी ना हमन, मतलब मैं हा मम्मी ल बैंक लेगत हवं, ओकर अकाउंट ओपन कराए के लिए, खाता खोलवाए के लिए ना मम्मी ल बैंक लेगत हवं। बहुत दिन से बैंक के हे करत हवन, नहीं खुलत हे, ओकर फिंगरप्रिंट नहीं आत हे। आधार कार्ड अपडेट करवाए हव ओकर मम्मी के, ओकर बाद अभी खाता खोलवाए के लिए जात हन, तब फाइनली खुल जाही अइसे लगत हे। चलो चलथन। संगवारी हो, हमन घर दो तीन बार अउ गए रहेन खोलवाए बर मम्मी के अकाउंट, तो ना ओकर आधार से फिंगरप्रिंट नहीं आ पात रहिस हवे, मैच नहीं करत रहिस हे। तो आधार ला पहले अपडेट करवाए हव मम्मी के, ओकर बाद अब खोलवाए हव ना, तो खुल गए अकाउंट पोस्ट ऑफिस वाले बैंक में। आ गए त घर, पर बहुत ज़्यादा ठंडी है बाहर में, एकदम ठंडी लगत हे बाहर में। संगवारी हो, अभी शाम के 6, 6:30 होने वाला हवे। आज ना दोपहर में सो गए हव मैं, हाँ, एकदम ज़्यादा ठंडी है संगवारी हो, आज ए तरफ बहुत ज़्यादा ठंडी हवे, प्लस बारिश हो गए ना तो ठंडी अउ ज़्यादा बढ़ गई। अबे मोर प्रैक्टिकल है थोड़ा सा बाची सब, तहाँ लिखा जाथे। तुम्हर तरफ बारिश होइस कि नहीं होइस बताओ संगवारी हो, ठंडी कैसे बढ़े हे तेला। ठीक है, टेम्परेचर तो ठीक है, पर ठंडी ना एकदम ज़्यादा बढ़ गए हवे, असहनीय ठंडी लगत हवे यहाँ, बहुत ठंडी लगत संगवारी हो। अभी कल मौसम कैसना रही देखे नहीं हो अभी वेदर। अभी रात के 11:15 हो गए हवे, 11:30 होने वाला हवे। त मोर जो प्रैक्टिकल लिखत रहे हो नहीं, ते कंप्लीट हो गए केमिस्ट्री के पूरा। अब मोर एके सब्जेक्ट के प्रैक्टिकल बाचिस बॉटनी के। ठंडी बहुत ज़्यादा करत संगवारी हो। त ठीक है, तो संगवारी हो, आज के व्लॉग बर अतकेच। और वैसने इसने अच्छा अच्छा व्लॉग और इन्फॉर्मेटिव व्लॉग भी आते रही, ठीक है। तो बने रहो मोर चैनल में, लाइक शेयर सब्सक्राइब कर दो अगर नया हो चैनल में। तो आज के व्लॉग बर अतकेच। जय जोहार, जय छत्तीसगढ़।